ஸ்ரீ குருபியூ நக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று மூன்றாம் பிறை சந்திர தரிசனம் காண்பவர்களுக்கு ஞாபக சக்தி அதிகரிக்கும் முகத்தில் புது பொலிவு உண்டாகும் ஆயுள் கூடும் மனோகாரகனான சந்திரனை வழிபடும் போது நமது மனக்குழப்பங்களெல்லாம் நீங்கும் மனம் தெளிவு பெறும் நாம் செய்யும் செயலில் நேர்த்தி உண்டாகும் சந்திர வழிபாடு காரிய தடையை வல்லது உடல் ஆரோக்கியத்தை மேம்படுத்தும் கண் பார்வை தெளிவாகும் தொடர்ந்து மூன்றாம் பிறை சந்திர தரிசனம் காண்பவர்களுக்கு எந்த நிலையிலும் மனோவியாதிகளை வராது செல்வவளம் பெருகும் தேவைகள் யாவும் பூர்த்தியாகும் மூன்றாம் பிறையை தெய்வீக பிறை என்றே சொல்லலாம் இந்த மூன்றாம் பிறையை தான் சிவபெருமான் தனது முடிமேல் அணிந்திருக்கிறார் அதனால் இந்த மூன்றாம் பிறை சந்திர தர்சனம் வெறும் சந்திர தர்சனம் அல்ல அந்த சிவபெருமானின் ஒரு பகுதியையே நாம் தரிசிக்கும் பாக்கியம் பெறுகிறோம் இந்த சந்திர தரிசனம் கிட்டும் போதெல்லாம் ஸ்ரீ சந்திரமௌலீஸ்வராய் நமக ஸ்ரீ சந்திரசேகராய நமக்கு ஸ்ரீ சந்திரமௌலீஸ்வரா போற்றி போற்றி என்று உச்சரித்தால் மனம் அமைதியடையும் மன வலிமை உண்டாகும் இன்று நாம் சந்திர தரிசனம் செய்யும் இந்த சந்திர காயத்ரியும் ஓம் தீமகி தன்னு சோம பிரச்சோத யாத்து சந்திரன் ஸ்லோகம் எங்கள் குறைகள் எல்லாம் தீர்க்கும் திங்களை போற்றி திருவருள் தருவாய் சந்திரா போற்றி போற்றிணா போற்றி சங்கடம் சதுரா போற்றி என்று சொல்லி வணங்கலாம் இதன் மூலம் சங்கடங்கள் தீரும் மனதில் உள்ள குழப்பங்கள் நீங்கி தெளிவடையும் அத்துடன் நாம் ரிஷி சந்திரசேகர அஷ்டக ஸ்தோத்திரமும் பாராயணம் செய்யலாம் இந்த அஷ்டகத்தை சொல்பவர் மரண பயம் இருக்காது இது ஆயுள் ஆரோக்கியம் தரவல்லது அகால மரணம் மற்றும் கஷ்டங்கள் வராமல் தவிர்க்கப்படும் துன்பங்கள் மற்றும் துக்கங்களிலிருந்து விடுபடுவார்கள் மேலும் அவர்கள் தனம் தானியம் மற்றும் அனைத்து செல்வங்களுடன் முழுமையான ஆரோக்கியமான வாழ்க்கை பெறுவர் சந்திரசேகர பகவான் அவருக்கு இக்கப்பர சுகத்துடன் இறுதியில் முக்தியையும் சொல்றது அனைவரும் தவறாமல் இந்த நன்னாளில் ஸ்ரீ சந்திரசேகராஷ்டகம் பாராயணம் செய்வோம் சந்திர தரிசனம் செய்வோம் மனோபலம் தேகபலம் என சகலமும் பெற்று ஆயுள் ஆரோக்கியத்துடன் வாழ்வோம் சகல சௌபாகியமும் பெறுவோம் ஸ்லோகத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ சந்திரசேகராஷ்டகம் சந்திரசேகர சந்திர चन्द्रशेखर पाहि मा चन्द्रशेखर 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 रक्ष मा चन्द्रशेखर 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 पाहि मा चन्द्रशेखर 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 रक्ष मा रत्नसानुशरासनं रजताद्रिशृङ्गेतनम् सिञ्जिनीकृतपन्नगे श्वरमच्युतानलसायकम् क्षिब्रदग्धपुरत्रयम् त्रिदिवालयैरभिवन्दितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मां पञ्चपादपुष्पगन्धिपदाम्बुजद्वयशोभितं बाललोचनजातपावकदग्धमण्मथ विग्रहं भस्मदिग्धकलेवरं भवनाशनं भवमव्ययं चन्द्रशेखर ये मम किं करिष्यति चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मां मत्तवारणमुख्यचर्मकृतोत्तरीयमनोहरम् पङ्कजासन पद्मलोचन पद्मलोचनपूजिताङ्ग्रिसरोरुकम् देवसिन्धुतर सीकर सी... शुभ्रजटादरम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष मां यक्षराज सकम्बगाक्षरम्बुजङ्गविभूषणम् शैलराजसुता रम् श्वेडनीलगलम् परश्वतदारिणम् मृगदारिणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष मां कुण्डलेश्वर कुण्डलं वृषवाहनं नारदादिमुनेश्वरस्तुतवैभवम् भुवनेश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामरपादपं शमनान्तकं चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मां वेषजम्बवरोगिणामखिलापदामपहारिणम् दक्षयज्ञविनाशनं त्रिगुणात्मकं त्रिविलोचनं फलप्रदर्हनम् चन्द्रशेखरमाश्रये किं करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मां भ वत्सलमर्चितम् निधिमक्षयं हरिदम्बरं सर्वभूतपतिम् परात्परमप्रमेयमनुत्तमम् सोमवारि न बुकुताशन चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मां विश्वसृष्टिविदायिनं पुनरेव पालन तत् परं संहरन्तमपि प्रपञ्चमशेषलोकनिवासिनम् क्रीडयन्तमहर्निशं गणनाथयूतसमन्वितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् मृत्युबीतमृकण्डसूनुकृतस्तवं शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पटेन्न हि तस्य मृत्युभयं भवेत् पूर्णमायुररोगितामखिलातसम्पदमादरं चन्द्रः शेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नत चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष माम् मृत्युबीतमृकण्डसूनुकृतस्तवं शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पटेन्न हि तस्य मृत्युभयं भवेत् पूर्णमायुररोगितामखिलार्थसम्पदमादरम् चन्द्रशेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नतः चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष माम चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मा चन्द्रशेखर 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 रक्ष माम चन्द्रशेखर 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 रक्षमा इति श्रीशिवरहस्यान्तर्गतं श्रीचन्द्रशेखराष्टकं सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः அனைவரும் தவறாமல் இந்த நன்னாளில் சந்திர சேகராஷ்டம் பாராயணம் செய்து சந்திர தரிசனம் செய்வோம் மனோபலம் தேகபலம் என சக்கலமும் பெற்று ஆயுள் ஆரோக்கியத்துடன் வாழ்வோம் இந்த ஆஷாட நவராத்திரியில் வாராகியம் பிரார்த்தித்து சக்தி வாய்ந்த ஆதி வாராகி ஸ்தோத்திரம் பார்க்கலாம் இந்த ஸ்தோத்திரத்தினை பக்தியுடன் சொல்பவர்கள் எல்லா பாபங்களிலிருந்தும் விடுபடுகிறார்கள் எதிரிகள் அழிக்கப்படுகிறார்கள் தீராத துன்பம் மற்றும் பெரு நோய்களும் நீங்கி அவர்கள் நீண்ட ஆயுளை அடைகிறார்கள் அனைத்து செல்வங்களையும் பெற்று மகிழ்ச்சியான வாழ்வு பெறுவார்கள்னு இந்த ஸ்தோத்திரத்துல சொல்லப்பட்டிருக்கு மிகவும் சக்தி வாய்ந்த ஸ்தோத்திரம் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஆதி வாராகி ஸ்தோத்திரம் नमोऽस्तु देवि वाराहि जयैकारस्वरूपिणि जपित्वा भूमिरूपेण नमो, नमो भगवति प्रिये जयक्रोडास्तु वाराहि देवि त्वं च नमाम्यघं जय वाराहि विश्वेशि मुख्यवाराहिते नमःवाराहि वन्दे त्वाम् अन्दे अन्दिनि ते नमः सर्वदुष्टप्रदुष्टाणां वाक्स्तंबनकरि नमः नमस्तम्भि स्तम्भे त्वां जृम्बे जृम्बिणि ते नमः रुन्दे रुन्दिनि वन्दे त्वां नमो तु मोहिनि स्वभक्तानां हि सर्वेषां सर्वकामप्रदे नमः ब्राह्वोस्तम्भकरि वन्दे त्वां जिह्वा स्तम्बनम् कुरु शत्रूणाम् कुरु मे वश्यं च कुरुते योग्नौ वाचात्मिके नमः चतुष्टय त्वां शरणं सर्वदा भजे होमात्मके पड्रूपेण जय आद्यानने शिवे देहि मे सकलान् कामान् वाराही जगदीश्वरीस्तुभ्यं नमस्तुभ्यं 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 नमो नमः इदमाद्यानना स्तोत्रं सर्वपापविनाशनं पटेद्यः सर्वदा भक्त्या पातकैर्मुच्यते तथा लभन्ते शत्र वो नाशं दुःखरोगा प्रमृत्यवः महदायुष्यमाप्नोति अलक्ष्मी इति श्री आदिवाराखिस्तोत्रम् सम्पूर्णम् இந்த ஆஷாட நவராத்திரியில் இந்த சக்தி வாய்ந்த ஆதி வாராகி ஸ்தோத்ரத்தை ஒருமுறை பாராயணம் செய்வோம் வீட்டில் குடும்பத்தோடு விளக்கேற்றி வாராகியம்மனை மனமுருக பிரார்த்தனை செய்ய தீய சக்திகள் அனைத்தையும் விரட்டி காத்தருள்வான் அன்னை வாராகி தேவி ஸ்ரீ வாராகி அன்னை சரணம் நமஸ்காரம்